उणे मांयने प्रमुख विरोधी जका हा महाराजा मानसिंह जी रा, उणे मांयने प्रमुख हा पोकरण ठाकर सवाई सिंह। सवाई सिंह जी सबल सिंह जी रा बेटा हा। कविता में कई जगह मिले, सबल आवत जाणक बुद्धि सागर, वीर हो चंपावत। और विरोधियों रे मांयने उणे एड़ो बीड़ो उठायो कि मानसिंह जी ने चैन हूं हा लेण दियो कोनी। आखिर में मानसिंह जी होचियो कि विरोधी तो घणा ही है, पण एक ओ चंपावत जे रास्ते हूं हट जावे तो म्हारो दूजोड़ो काम आसान हो जावे। मीर खां पिंडारी इतिहास में प्रसिद्ध है, दुष्ट हो, बाड़े री किराए री सेना राखतो और गावड़ियों रो काम करतो। तो महाराजा मानसिंह ने उण मीर खां नूं संपर्क करियो और कह्यो कि तू कीकर ई करन पोकरण ठाकर सवाई सिंह ने है जको रस्ते हूं हटा दे। सवाई सिंह रो नाम लियो जण मीर खां रे हिया कंपा उठिया के महाराजा, पइया तो कांई थे कित्ता ही दे देवो, पण काम बड़ो अबखो है, आज आली सुपारी है। तो सुपारी लेणी और वा ई सवाई सिंह पोकरण री बहुत बड़ी बात है। लेकिन पइया रे लालच में आयो, धोखे री तेवड़ी। अब उणे एक स्वांग करियो।